त हेलो, नमस्ते, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मुस्सू लाइफ स्टाइल ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। त संगवारी हो, आज हमन रैली जात हन और रैली है चश्मा छाप के रैली संगवारी हो। त ब्लॉग में बने रहा संगवारी हो। विकास बर भैया, जुर मिल एला जिताना है। जन जन के विकास बर दीदी, जुर मिल एला जिताना है। स्वच्छ छवि अउ सुंदर विचार है, त मुखिया एला बनाना है, मुखिया एला बनाना है। तो संगवारी हो, वोट वाला रैली में एदे हमन जावत हन आगे की ओर, अउ देख सकत हन हमन गांव के बहुत जनी लोगन मन भी गे हेवय। त संगवारी हो, चला चलथन अउ देखथन कि मतलब एंजॉयमेंट। संगवारी हो, ये जो रैली निकले हे, वो चश्मा छाप वाला रैली है। देख सकत ह हमर गांव म सरपंच चुनाव वाला। तो संगवारी हो, मोर मम्मी के बारे में एक बात अउ बता देवत हूँ कि ये साड़ी ल मम्मी शुरू में पहिरी रिहिसे, ओकर बाद पसंद नहीं आइस, तो सेकंड साड़ी ल पहिरी, फिर सेकंड साड़ी पसंद नहीं आइस संगवारी हो, तो फिर इस साड़ी ल पहिरिस मोर मम्मी ह संगवारी हो। ए राहुल, कैसे? अउ बोल ना, अउ बोल ना गा। हाय। हाव, हाव। संगवारी हो, ये मन हमर गांव के लड़का मन देख सकत कत्ता ज्यादा एंजॉय करत हे, बहुत मजा आथे संगवारी हो ओमन ला। दाई दीदी अउ भैया हो, अउ नहीं आती ये बड़ी मन मा नहीं आना है, अउ सोच समझ के एकर छाप मा जुरमिल बटन दबाना है। हाँ संगवारी हो। त संगवारी हो, मोर मम्मी अपन साड़ी म ऐसे पिन लगाए हे कि घेच ह नहीं मुड़त, पूरा शरीर ल मोड़े लगत हे। त देख सकत ह संगवारी हो, अभी मम्मी ल चिल्लावत हव, देखा। संगवारी हो, बहुत मजा आत रहिसे, मोला तो बहुत ज्यादा डांस करे के मन करत रहिसे, लेकिन नहीं करे हन, वैसे भी कोई ही नहीं करत हे। त संगवारी हो, नहीं जावंव संग म कहत रहिस, ते भाई ये दे आ गे, अउ घर के चाबी ल देत हेवय हमन ला, अउ घर ला तुमन रखा, मैं घर ला ताला दे के आ गे हंव, ऐसे बोलत हेवय। तो देख सकत ह संगवारी हो, माई लोग से लेके बाबू पीला तक सब, मतलब सबके झुंड एदे आए हेवय और बहुत इंजॉयमेंट करत हे संगवारी हो सब लोगन मन ह रैली म आके। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। तो संगवारी हो देखा, प्रचार के साथ साथ हमन पर्ची भी बांटत हन कि ये नंबर के वोट है और ये नंबर में बटन दबाहा कहिके। तो ये मतलब वोटिंग चुनाव के एक हिस्सा है संगवारी हो कि इस टाइप से प्रचार करा बाजा डीजे के साथ, पर्ची बांटे वाला। तो बने रहिए संगवारी हो ब्लॉग में। त संगवारी हो, शूटिंग लेत लेत मोर नजर एक लइका ऊपर पड़िस हे, जो लइका ये दे हवा देख सकत हवा, पता नहीं ये का करत हे संगवारी हो, इच्छा जाना है चश्मा पकड़ के। त संगवारी हो देख सकत ह, गाड़ी ह अब नहीं घुसे ये गली में कहत हे, काबर कि हमर गांव के कई ठा गली ऐसे जेमा चौरा बना बना के सड़क ल छोटे कर दे संगवारी हो, त चार चकिया गाड़ी मन ह जैसे नहीं घुस सके संगवारी हो। मोला ये बात समझ नहीं आए संगवारी हो लोगन मन के कि अगर चौरा बनाना ही रहिस हे त घला थोड़ा पीछे खिसका के बनाना रहिस हे, जबकि कोई मतलबे नहीं रहे संगवारी हो चौरा के। कैसे मोड़त हे का हो? के बहकावा म नहीं आना है, अब दूसर के बहकावा म नहीं आना है। और जुर मिल के, जुर मिल के चश्मा के छाप म मोहर लगाना है। चश्मा के छाप म मोहर ए पर खड़े रहिता ताती सूर्या है ऐसे ही ना। भैया ला विजयी बनाना है। त आगे, आगे, आगे ना, पंडरिया गांव के रहइया अउ सबके मन म बसइया हमर दीदी श्रीमती बिसुन राम प्रकाश पटेल जी। त संगवारी हो, वीडियो के ए जगह मम्मी पैसा पाए हे, मोला बताइस नहीं, बंधईच बूता करत हे मम्मी ह। त संगवारी हो, आप मन बतावा कमेंट करके कि मम्मी कतना पैसा पाइस होही अइसना भीड़ भड़ाका म। संगवारी हो, मैं देखना जरूर पसंद करहूँ संगवारी हो। हाय करते, हाय करते। ओ छोटू, हाय हेलो करा, हाय के असं। देखा दे तुम्हार चश्मा ला अइसे करके। हाँ, चश्मा जिंदाबाद। त संगवारी हो, देख सकत हो, सबो लइका सियान मन बाइक म कतना एंजॉय करत हे अउ झंडा लेके जात हे चश्मा छाप वाला। त आशीर्वाद ले खातिर बर हमर बड़े दीदी श्रीमती बिसुन राम प्रकाश पटेल जी आए हवे, तो अपन आशीर्वाद देवव अउ गांव के विकास करावव। त संगवारी हो, मैं अकेला नइ रहें शूटिंग करइया, मोर जइसे अउ कई जनी मन ह शूटिंग करत रहिस हे, त देख सकत ह ये जगह संगवारी हो। अरे, मोर माखुर नहीं दिख रहा, नहीं तो मार है झाड़। त संगवारी हो, ये जगह हमर दादी ला भेंटे हन, कत्ता टाइम से संग म रहिस हे या रैली म रहिस हे, नहीं पता पाए रहेन सक। अरे, मैं तो रैली म आए बर आ गे हूँ, लेकिन भजिया एक ठा दी धन, दू ठा लेगे दी धन, नहीं किथंगा। हाय हेलो करना दादी। ऐसे करना, ऐसे। ऐसे करना, ऐसे, ऐसे। जुर्म है जिताना है। ऐसे बस कर दे, हाँ। संगवारी हो, कई जनी मन नइ आ पाए त छत ऊपर से देखत हे संगवारी हो। हमर बड़े दीदी बिसुन राम। संगवारी हो, देख सकत हो, मोर दादाजी भी आए हे, जो कि ये दे हवे बीच में। त संगवारी हो, मोर दादाजी के face cut same to same Nana Patekar जैसे दिखथे, त ए हिसाब से आप मन मोर दादाजी ला छत्तीसगढ़ के नाना पाटेकर कहि सकत हो संगवारी हो। त संगवारी हो, रैली में बहुत ज्यादा मजा आइस हे। अउ बता देथन संगवारी हो कि भजिया अउ टमाटर के चटनी मिले रिहिस हे, अउ खाए हन त बहुत मजा आइस संगवारी हो। लेकिन संगवारी हो, मैं वीडियो नहीं बना पाए, तेकर लिए माफी चाहत हूँ। लेकिन ब्लॉग में बने रहा संगवारी हो, मोर मतलब चैनल में बने रहा संगवारी हो, और वीडियो लाइक करा, सब्सक्राइब करा संगवारी हो। त संगवारी हो, मैं मिलता आप मन से अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।